मैं हों, चिंता झन करबे बेटी। का बात हे भौजी, अतक जल्दी में काबर बलाए हो? बइठा बाबू। हाँ। बइठिहा। चाय वाय बनाओं काका? नहीं बेटी, नहीं लागय। अब तुंहर ले का छिपाना बाबू, चमकी अउ चंदर के चर्चा पूरा गांव म होवत हे। मैं सोचत रहेंव, चमकी के बिहाव चंदर संग कर देतेन। बात तो ठीक कहत हस, फेर ओकर बाबू ह घुटना बुद्धि के आय। ओकरे बर तो बलाए हों बाबू आप मन ला, थोरकिन ओकर घर जातेव अउ ओकर ददा ला पूछतेव, अउ नहीं मानतिस तो मनातेव बाबू। ठीक हे भौजी, आजे जाना हे का? आज ही चल देतेव तो मोरो दिल के धुकधुकी ह दूर हो जातिस। ठीक हे भौजी, जात हों। अच्छा। ले वो आके बताहूँ। हाँ। ए काय? तैं जा बाबू, एला मैं देखत हंव। हाँ। अब इही देखना बाकी रहि गे रिहिसे। ए टूरा हा मोर जीवन में कुछु काम नइ आइस। ये बिहाव ला दाई, मैं ये बिहाव ला नइ होन दों दाई। ओ साला गिदरा हा मोला मारथे अउ मोला दरुहा कथे दाई। भैया, ए भैया, घर म हावस गा? आ, अरे समारू, आ, आ, आ बइठ। पाँव लागी भैया। बइठ, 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 बइठ। कइसे? एती के रस्ता कइसे भुला गए गा आज? अइसनेच आए रहेंव भैया, दुख सुख के गोठ गोठियाए बर। अच्छा, अच्छा। बता ना, मोर लाइक काम रही त मैं जरूर करिहौं। ए ओ, सुन तो, कोई हे का? का बात हे बाबूजी, कुछु काम हे का? मैं आ जात हंव। अरे पानी उनी कुछु लावा गा। हव, हव। अउ बता, का बात हे, बता न गा। चमकी अउ चंदर के बिहाव बर बात करे आए रहेंव, तोर मन आतिस त। ए लव पानी। चमकी? चमकी ल तो मैं जनम ले जानत हंव। बहुत सुंदर छोकरी हे गा, लेकिन गांव के गांव, गांव के मन हांसही नहीं समारू? मान जा भाई। नइ हांसय हो, एके ठन गांव के अन त का होगे, नइ हांसय ये गांव वाला मन। अउ फेर सब बात ला सुने तो हव ना, चंदर सिर्फ चमकी के आय। अउ फेर हमर एके ठन लइका ए। अउ ओला कुछु हो जाही त? अइसन बात नइ ए। एक दूसर ला अब्बड़ मया करथे। एक जाति समाज के, गांव ए त का होगे? दूनों झन के बर बिहाव हो जाही, ओकर ले बड़े खुशी का होही? तुमन अब दूनों झन कहत हव, अच्छा बात हे, चलो ठीक हे। गांव के गांव, खर्चा बांचही, अच्छा हे, चलो। तैं काबर फिकर करत हस भैया? खर्चा के फिकर मत कर, हो जाय परोछा। हाँ, बिल्कुल, अच्छा बात हे, चलो ठीक हे। कुछु मांग जोग होही त बता दे भैया। अरे, वो गरीबिन बर कुछु बोझा झन होय, बिल्कुल मांग जांच के तो गोठे झन कर तैं हा। अच्छा, जात हूँ। हाँ, हाँ, बिल्कुल। घरों में बताहूँ। हाँ, ठीक हे जी, बढ़िया। ए रे, हमर चंदर के बिहाव लग गे। कहाँ हस रे चंदर? भौजी। हाँ। ए भौजी, मिठाई खवाव भौजी, चमकी के बिहाव ह माड़ गे हे। मदन भैया बिहाव बर राजी हो गे। ये तो भारी खुशी के बात हे बाबू, बड़ अच्छा लगिस, मोर मन के बोझ हल्का हो गे। आज तो जात हूँ भौजी, पाछू खीर बना के रखबे, सुक्खा सुक्खा नइ चले। पाछू काबर बाबू, अभी बना देथंव, बइठो ना। आज जात हूँ भौजी, मोर घर में काम हे। अच्छा। बिहाव के तारीख पूछे काली चल दूहूँ मैं। ठीक हे। ठीक हे भौजी, फेर खीर के लागे रही, जात हूँ। हाँ बाबू। चमकी, ए चमकी, आ तो बेटी। का होगे दाई? अरे आ तो, आ बइठ। सुन, मैं तोला का बतावंव बेटी, आज मैं कतका खुश हंव। तोर कका आए रिहिस, अउ वो बता के गिस, चंदर के बाबू हा तोर बिहाव बर राजी हो गे, राजी हो गे। ए दाई, तहीं बिहाव बर कहिथस, अउ तहीं रोवत हस। अइसने हे त मैं बिहाव नइ करंव। कका हा जब चंदर के घर बिहाव बर गिस बात करे बर, तब मैं बड़ खुश रहेंव। पर बिहाव के बात ला सुन के मन अच्छा नइ लागिस। मैं तोला छोड़ के नइ जांव माँ, नइ जांव। नहीं बेटी, ये तो दुनिया के दस्तूर आय। जब ले पैदा होइस तो तब ले आज तक मैं अउ तोर बाबू तोर बिहाव ला लेके बड़ सपना देखेन। तोर बिहाव ला अइसे करबो, तोर बिहाव ला वइसे करबो। अउ देख, जब आज तोर बिहाव के दिन आइस, तब मोला ये सब अकेला करे बर पड़त हे बेटी। बहिनी के बिहाव के सपना हर भाई मन देख का का सपना सजाथे। मोर भाई बने रहितिस, त तोर फिकर कम हो जातिस। आज बड़ दुख लागथे दाई, बाबू के बड़ सुरता आथे। अरे, ये सब ला छोड़, अउ ये बता, तोर बर का का लुगरा लेबो, कइसन कइसन रंग के लुगरा लेबो, अउ कइसन गहना बनवाबो, तेला बता। अउ हाँ सुन, सोना के नी बनवान बेटी, हमर कर पइसा नइ हे, चांदी के गहना बनवाबो, ठीक हे? तोर मन के लेबो। हाँ। नहीं त मैं चंदर घर भाग जाहूँ। हत तेरे टूरी।